আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু। আলহামদুলিল্লাহ ওনার মতন আরোগ্য হাদিস লেয়ারে হাজিরি 2 নম্বর হাদিস ফজে আমালর নামাজের বাবর 2 নম্বর হাদিস লেয়ারে ওনার মত হাজিরি হাজির আলহামদুলিল্লাহ বিয়াগুনি সুন্দর সাবুরা শাগরি সাই হতলা মনে করে পাঠ্যতুরা দি শুরু করি। আউযু বিল্লাহি মিনাশ শাইতানির রাজিম। বিসমিল্লাহির রহমানির রহিম। हजरत अबू जर रज़ियल्लाहु अन्हु फरमाती है कि एक मर्तबा नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सर्दी के मौसम में बाहर तशरीफ लाई और पत्ते दरख्तों पर से कर रहे थे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक दरख्तों की तीने हाथ में ली, उसके पत्ते और भी गिरने लगे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ऐ अबू ज़र, मुसलमान बंदा जब इखलास से अल्लाह के लिए नमाज पढ़ता है तो उससे उसके गुनाह ऐसा ही गिरती है जैसे ये पत्ते दरख्तों से गिर रही है। यह हदीस बोली শীতকালের মৌসুম মধ্যে হুজুর সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লামের বাহার তশরিফ লইয়ে আবু যর রাহমাতুল্লাহি গিয়ে দি কি মকসুদ গিয়ে দে ইসলাম ধর্ম পর্যন্ত মুসলমানে কেঙ্গুরিয়ারে 3 লাখ পাইব। আল্লাহ নবী শীতকালে গিয়ে দিহান আর হালত উদ্দ নবী কলর কি উম্মত কলর কি দিয়ে জানা দিয়ে দেওয়া। হ্যাঁ এই কইল নম্বর বই হাদিসের মোটামুটি তরজমা হযরত আবু যর রাদিয়াল্লাহু আনহু ফরমাতে कि एक मत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम শীতকালের মৌসুম মধ্যে বাহার তশরিফ লিয়ে গিয়ে এর ফাতে উন্নই আছে হযরত আবু যর রাদিয়াল্লাহু আনহু আছে গাছের পাতা কল হদে জরি জরি ফরেস হুজুর সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লামে অজ্ঞা গাছর তো ঠেলা হাত মাঝে লই ইয়ার পর হদে এ গাছের ঠেলা হাত মাল লই দেখি ব্যক্তি হদে গাছের পাতা কল আর হদে ফরেস এত নম্বর হুজুর সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম হদে আয় আবু যর মুসলমান বন্দা যতমাদে ইখলাস সাথে আল্লাহ রাজি বলাউলরে নামাজ শুরু করিব তো মানসিবার হদে গুনাহ ইনদিল্লাহ হদে জরে যাইবই জিনদিল্লাহ হদে গাছের পাতা জরে গিয়েই মানসিক কেলা মুসলমান জিনদিল্লাহ গাছের পাতা জরে গিয়েই হিন্দিল্লাহ হদে মানসির গুনাহ জরে যাইবই। আবার সাই মানি हज़रत अबू ज़र रज़ियल्लाहु अन्हु फरमाते कि বলে একমত নবী করিম সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম শীতকালের মৌসুম মধ্যে বাহার তশরিফ লিয়ে গিয়ে এর পর হদে গাছের পাতা কল হদে জোরে জোরে ফরের রাসূল সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম ওগো গাছের ঠেলা হাত মালই আরে পাঁচ হাদিস মধ্যে ঠেলাই বাস যাই জেঙ্গুরি এম ও কিন্তু খাই সময় ন এ পাতা আর হদে ফরের ঠেলা তোমার লই আর গাছের পাতা কল জোরে হুজুর সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম হো দাও জরুরে আয় আবু যর মুসলমান বান্দা যতমাদে ইখলাস সাথে আল্লাহ রাজুলের হদে কি করিব নামাজ পড়ে পড়িব ওদের মানসিবার গুনাহ ইনদিল্লাহ হদে জরি যাইবই জিনদিল্লাহ গাছের পাতা হদে কি হইছে জজ্জে फायदा मौलाना शाह रहमतुल्लाह अलैहि सर्दी के मौसम में दरख्तों की पत्ती ऐसी कसरत से गिरती है कि बाज़ दरख्तों पर एक भी पत्ता नहीं रहता। मौलाना शाह रहमतुल्लाह अलैहि শীতকালের মৌসুম মধ্যে গাছের পাতা কল হদে ইনদিল্লাহ হদে জরি জরি হয়ে যায় গই কি বলে বাস গাছের মধ্যে হদে অজ্ঞ হদে পাতা তো নতা কি মানে উদ্যম যাবে। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का पाक इरशाद है
अल्लाह हबीब जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाक इरशाद कि इखलास से नमाज पढ़ने का असर भी यही है। और इखलास साथ होते नमाज पढ़नोर हिबार होते हालत लिंदिल्ला के किबरुलियान आवर बांगदे दुआ उसके सारे गुनाह माफ हो जाती है। हिबार होते सारा गुनाह माफ हो जा कोई जिंदिल्ला शीतकाल होते गाछर पाता जाए हिंदिल्ला मुसलमान इखलास साथे তোমার নসরিবো মানুষের গুনাহ হিন্দলা মা হদাই বই एक भी नहीं रहता अगो একখান গুনাহ না থাকবো मगर किंतु एक बात काबिल लिहाज है और एक काम होता काबिल लिहाज गई उलमा की तहकीक आयात कुरान आईना कुरान कुरान कुरानिया और हदीस नबवी की वजह से ये है। खुद उलमा का तहकीक गरी कुरान द हदीस नबवी वजलिया रे होदे यान उच्चारे के किब्रोले नमाज वगैरह इबादत से सिर्फ गुनाह सगीरा माफ होती है। किब्रोले नमाज इंदिला वगैरह इबादत करता है नौसर सलात बिन नौसर जिदुना से बेगुम बोरिया रे सिर्फ होदे सगीरा गुनाह किया करे माफ कर दे कबीरा गुनाह बगैर तौबा की माफ नहीं होता। कबीरा गुनाह जियाना सियान तौबा सारा होदे किनो माफ नो इसलिए एतलबरी नमाज के साथ तौबा इस्तिगफार का एहतमाम भी करना चाहिए। एतलबरी नमाज साथ तौबा इस्तिगफार होदे एहतमाम करन सा उससे गाफिल न होना चाहिए। नमाज बादे तौबा इस्तिगफार होदे गरसा माने इस्तिगफार गरसा इस्तिगफार माने तौबा रे यहाँ तो गाफिल न होना सा अलबत्ता तराशानु अपने वजह से किसी के गुनाह कबीरा भी माफ फरमा देती तो दूसरी बात है। खुदा अलबत्ता खुदा अल्लाह ताला होदे निजर फजल लगे होना होदा गुनाह कबीरा गुनाह माफ करिबारे हियाना खाओ दूसरा तो मैं अल्लाह सारे कबीरा गुनाह माफ करिबारे इनको तो मौला शुभ सलाम तो लई आजके अल्हम्दुलिल्लाह बुझे जी शगरी बाद देबर बावरी 7 गलगन 7 सैगन 7 अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।